छत्तीसगढ़ विधानसभा के 13वां सत्र 7 मार्च से होवत हे शुरू। सत्र बर अब तक विधायक मन सरकार से जानकारी बर लगाइस 1200 सवाल। 11 मार्च के बजट पेश होए के हे संभावना। 1 लाख करोड़ रुपया के बजट होए के हे अनुमान। रायपुर पहुंचे श्री आनंदम धाम ट्रस्ट वृंदावन के संत सदगुरु रितेश्वर महाराज हिजाब विवाद म दिहिस बयान, कहिस, देश एक हे त संविधान भी होना चाहिए एक। अगर संविधान स्कूल म धार्मिक कपड़ा पहिने के इजाजत देथे, त मानना पड़ही संविधान के बात, नइ चलय अलग-अलग कानून। बिलासपुर के लाला लाजपत राय आत्मानंद स्कूल म एडमिशन के वसूली करे के शिकायत के जांच म मिलिस धांधली। प्राचार्य के खिलाफ प्रमुख सचिव ल जिला शिक्षा अधिकारी भेजिस प्रतिवेदन। राज्य सरकार के निर्देश म कुम्हारी तलाव के सौंदर्यीकरण कर पिकनिक स्पॉट बनाए जाए के लेहे गइस फैसला। ब्लू प्रिंट करे गइस तियार। दुर्ग कलेक्टर करिस निरीक्षण। पिकनिक स्पॉट के संगे संग इहां कई चीज के आनंद ले सकही लोगन। दंतेवाड़ा बुरगुम के जंगल म पुलिस पार्टी के संग मुठभेड़ म मारे गइस 5 लाख के इनामी नक्सली अर्जुन। नक्सली के विरुद्ध अरनपुर थाना म दर्ज हे 13 मामला। शादी समारोह से वापस लहुटत बेरा पेंड्रा जिला म पेड़ से टकराइस एक अनियंत्रित कार। कार सवार रिटायर्ड शिक्षक पति पत्नी के मौका म ही होइस मौत। ड्राइवर गंभीर रूप से हे घायल। जशपुर जिला के सरहदी इलाका पंडरापाट क्षेत्र म शादी समारोह म शामिल होए गए नाबालिग ला अगुवा कर पांच युवक करिन दुष्कर्म। पीड़िता के शिकायत म दू आरोपी ला पुलिस करिस गिरफ्तार, तीन हे फरार। बिलासपुर के तारबहार थाना क्षेत्र लिंक रोड म नाबालिग चालक ह लापरवाही से कार चलात सड़क म काम करत मजदूर मन ऊपर चढ़ाइस कार। एक मजदूर के मौत, पांच मजदूर हे घायल। आरोपी चालक ल हिरासत म लिहिस पुलिस। सीतापुर म शराब पिए के बहाना दिन दहाड़े घर म घुस के नकदी समेत महिला के पर्स लूट के भागिन दू शातिर। कथित पत्रकार समेत आदतन अपराधी ल पुलिस करिस गिरफ्तार। नकदी, पर्स, बाइक बरामद कर दूनों ल भेजिस जेल। अपन मांग ल मनवाए अब दिल्ली कूच करे के तियारी म हे नवा रायपुर के प्रभावित किसान। अध्यक्ष रूपन चंद्राकर बताइस के किसान मन के एक प्रतिनिधि मंडल 23-24 फरवरी के होही दिल्ली रवाना। कांग्रेस अध्यक्ष सोनिया, राहुल अउ प्रियंका गांधी से करही मुलाकात। किसान नेता राकेश टिकैत ल रायपुर आए के देही न्योता। व्यापम द्वारा खाद्य निरीक्षक के 84 पद बर परीक्षा करे गए रहिस आयोजित। बिलासपुर जिला के सीपत म घलो बनाए गए रहिस तीन परीक्षा केंद्र। फूड इंस्पेक्टर बने बर परीक्षार्थी मन म देखे ल मिलिस खासा उत्साह। परीक्षा केंद्र ले बाहिर निकलत कोनो परीक्षार्थी मन मायूस दिखिस त कोनो खुश। बिलासपुर रायपुर रोड म हाईकोर्ट कना तेज रफ्तार ट्रेलर के चपेट म आए ले बाइक सवार हाईकोर्ट कर्मचारी के होइस मौत। हादसा के बाद चलत गाड़ी ले कूद के भाग निकलिस ट्रेलर के चालक। ट्रेलर जब्त कर चालक के तलाश म जुटिस चकरभाठा पुलिस। उत्तर प्रदेश के सुल्तानपुर सदर विधानसभा से कांग्रेस प्रत्याशी अभिषेक सिंह राणा के समर्थन म आम सभा ल सीएम भूपेश बघेल करिस संबोधित अउ कहिस, बरौसा के बाग म उपस्थित जनसमूह ह एकजुटता से लिहिस संकल्प। ए दारी झूठा वादा अउ छलावा करइया मन ल सत्ता ले रखही बाहिर, आवत हे कांग्रेस। भिलाई के औद्योगिक क्षेत्र म स्थित पावर पैक कंपनी म केमिकल टैंक म लगिस भीषण आगी। लाखों के केमिकल जल के होइस राख। दमकल के जवान मौका म मौजूद। फिलहाल आगी लगे के कारण बताए जावत हे अज्ञात। भिलाई 3 थाना के हे मामला। नक्सली मन ल विस्फोटक सामग्री के आपूर्ति के जुगत म बइठे चार लोगन ल महाराष्ट्र पुलिस करिस गिरफ्तार। पुलिस ल एक अउ आरोपी के हे तलाश। पुलिस के आघू नक्सली मन के टीसीओसी अभियान के दौरान जब्त विस्फोटक के उपयोग होए के घलो होइस खुलासा। उहें, आरोपी ह छत्तीसगढ़ के जंगल म विस्फोटक भेजना करे हे स्वीकार। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।